कोट पैर तो ढंग से तेरे लिया करे, गाम में बेइज्जती करवाण लाग रही। हाँ बेटी, उसने जब बेरा लागेगा, जब या छोरी लिकड़ते बड़ते ने देखेगी कित जा अर कित ना जा। जाके भरोटा ठा लेना, तेरे हिस्से मारूंगी, कोनी गया तने। चलो। हाँ। घणी तो लग गई आपके। हाँ। बैठो जी। आज आपसे ना हम बहुत सीरियस बात करना चाहते हैं। बोलो जी। ठीक है ना? बिल्कुल। स्याणी। भला सारे खोट मेरे मैं काढ़े, फिर भी कोन्या सरया तन्ने। स्याणी? हाँ? कित जा है? खेत में जाऊँ थी। तने काम ना कूम कछ। के काम तने खेत में, हैं? ज्वार के भरोटे नहीं लेने? ज्वार के भरोटे नहीं लेने? ओढ़ पैर तो ढंग से तेरे लिया करे, गाम में बेइज्जती करवाण लाग रही। के बेइज्जती करवा दी? अर ओढ़ पैर तो रही हूँ ढंग तै, धोया धाया सूट पैर रही, अच्छी प्रेस करी, और के होया करे? दूर तै बेरा किसी लागे है, जुकर तै बेरा ना कौन सी बुढ़ी चाली आवे। ठीक सै, वो तो मन्ने तू पछाण में आ जा सै, मखा हाँ, वाए पहरे इसे इसे सूट तै, तेरी चाल तै बेरा लाग जा है। बोलो क्यूकर हो, के जुलम हो रहा है इसा? कोड पर देख लूँ, जोडे पर मेरे में टोंट मारे जाओ, क्या अच्छी बात है? अपनी लुगाई में घणे नार ना काढ़ा करें। टोंट मारण की तो बात तू कर रही है, 5-6 साल सारे ब्याह ने होए हैं, इसे में तू इसी हो रही है, जुकर तै बेरा ना कै साल हो गए ब्याह ने, सारी तू टूट ली, काम की ना काज की, कुछ करती ना तू और कुछ, हैं? स्याणा, घणा ना गाल में जुलूस ना काढ़ा करे, कोई सुनेगा तो के कहेगा? चल मन्ने भरोटे ठुआ ल्याइयो। तेरी गेला जांगा के भरोटे ठवाणे, हैं? अपनी बेइज्जती करवाणी सै मन्ने। ले तो फेरे ले थे जो बेइज्जती ना होवे थी। होगा उस टाइम पे, घर क्या की उससे, मखा कोई ना कर ले ब्याह, हो जाएगी ठीक। पर तू तो दिन पे दिन कती इसी होती आवे। जा लिया अपने भरोटे, मैं ना लेके आऊँ तेरी गेला भरोटे भरोटे। उठते बैठते बस ये ताने आवे के देने। फिर सज धज के रह लेवे, अर तो ताने देने की जरूरत ही ना पड़े। सज धज तो रही, और क्यूकर सजूं? और निक्कर पैर पैर के चालूंगा मैं। हाँ, पैरेगी तू निक्कर, गाल में घूंघट खोल के तो तू चाल ना सकती, पैरेगी तू निक्कर। स्याणा, मन्ने पहरनी भी कोनी, ना मेरे ये संस्कार, ठीक है? अगर जे लुगाई की ये गात दिखा के कदर हो ना, तो वा किसे काम की ना होंदी। गात दिखाण की बात ना कर रहा, थोड़ा बहुत ही इसा हो आदमी गेला चालता सुथरा लागे, ठीक सै। अर ले अपने भरोटे, मेरे बस की ना तेरी गेला, मेरी बेइज्जती हो ली तेरी गेला बहुत। पता, न्यू कहा मेरी बेइज्जती हो ली। किसा है? आई हूँ से दिन तै न्यू ए तासा है। अरे तो दिन भर, दिन भर जमा बदलदा जा है। चलो भरोटे काढ ल्याऊँ। ना तो को ठुआनिया दिखदा, ना को बंधुआनिया। हलवी हलवी लादड़ी ठा के ले जानी पड़ेंगे। के दूर जाना है, ले जाएंगे अपने। एक की बजाय दो चक्कर हो जाएंगे, दो की बजाय तीन हो जाएंगे, और के करो? खप्पर भरना न्यू भी नहीं, ठुआ के चले जा। इसा आदमी भी भगवान किसे ने नहीं दिया जिसा मन्ने मिले। ए राम। कोई भी ना दिखता, एकली ने ठाणा पड़ेगा। के करूं? ए राम। को आ जांदा ना, थोड़ा सा हाथ लवा देंदा। ए राम रे। हाय माँ मर गई है। ए, के हो गया बेटी, क्यों रोवे, के बात होई? मर गई माँ, के होया था? के हो गया? खड़ी हो, चल, के बात होई? खड़ा ना होया जांदा। क्यों? भरोटा ठा के ल्यावती, कड़ पे झटका लग गया। ना उठा जाता? ले मैं सुनूंगी। फिर मन्ने बता दे बेटी, मैं चाल पड़ूं, तन्ने ठवा ल्याऊं रे। वो तेरा लाल तो जा रहा था, राह ए मांदा पाया, मैं कहा, "चल स्याणा, मन्ने भरोटा ठुआ दिए, मैं ले तो आप आऊंगी, आप काट लूंगी।" न्यू कहा, "मन्ने तेरी गेल चालदे शर्म आवे।" यो नकम्मा है, नकम्मा ध्यान कति छके, उन्ने नू नहीं दिखती, एकली दुखी हो जाए, कौन भरोटा ठुआ के ले आओगा? न्यू कहते ना, धंधा एक है, इसी ढाल रह जाणू, 80 साल की बुढ़ी हो। हाँ बेटी, उसने तो तू ही 80 साल के लगेगी। क्यों, धंधे में तो तन्ने फुर्सत नहीं मिलती। वो बदलण का मैं टाइम मिलता, ना पहरण का मिलता, ना खाण का मिलता। तड़के लागे 4 बजे, सांझ नै 10 बजे, अर ढेड़ा भांडे जा है, निकम्मा। मैं के करूँ माँ, नहाण लाग रही, धोण लाग रही, और के बता के पहरूं, सूट पहरण लाग रही, छापे के, कढ़ाई के भी पहर लूं। ए बेटी, मन्ने तो तू घणी अच्छी लागे, मैं तो उस निकम्मे की बताऊं हूँ। ए माँ, उसने क्यूकर थामूं? आपे थम जाएगा रो पीट के नै, या 2-4 साल में और बराबर की हो जाएगी ना छोरी, या ए दाबेगी उसने, और किसे का बस का कोनी रह रहा वो। हाँ बेटी, उस निकम्मे नै जब बेरा लागेगा अक बाहर भीतर क्यूकर हांड्या करें। सही कहे माँ तू। हाँ बेटी, उसने जब बेरा लागेगा, जब या छोरी लिकड़ते बड़ते नै देखेगी कित जा अर कित ना जा। ए माँ, बेरा नहीं कद तो सुधरेगा। पींदा नहीं, खांदा नहीं, अर फेर भी इसके नखरे नहीं लिए पड़ते। ए बेटी, मरण दे ना निकम्मे नै, क्यों उसकी बातां नै सोच्या करे इतनी? हांडे जाण दे, कितने दिन हांडेगा, या छोरी हो जाएगी ना, उपरांत नै बेरा लग जाएगा। औलाद के हो अर लुगाई के हो अर काम के। चल बेटी, तेरा मालिश करूँ, खड़ी हो। ए माँ, आराम तै। खड़ी हो, खड़ी हो, सहज सहज खड़ी हो। ले, रोटी राटी खा लूं, घरां जाके। भूख लाग रही सै करड़ी। माँ? हाँ? कित जा है? भरोटा ठा के ल्याऊँ, और के अपने कर्मां नै रोऊँ हूँ? वा ठा ल्याती भरोटा। वा ठाण जोगी छोड़ी सै। क्यों, मन्ने के कर दिया इसा? कित था तू तड़के का? काम जा रहा था। तन्ने वा मिली थी खेत में जांदी? हाँ, मिली थी। के बोल्या तू? अक मैं ना चलता तेरी गेल्या। ए माँ, फिर भरोटे भराटे का तो काम उस्से का होगा कि मेरा है? क्यों? उसका क्यों है, तेरा के, खांदा कोनी? फिर खाऊं इसा तो कमाऊं भी हूँ। के कमावै, एक दिन काम तेरे में काम चल जाएगा। वो के कड़ में झटका लाग गया, वो कत्ती भी तो बैठ गई। इब सारा मन्ने फूकणा पड़ेगा धंधा। लागा तो लागा, मन्ने ना बेरा, कर लिया करो अपना दोनों। जाके भरोटा ठा लेना, तेरी इसी मारूंगी कोहणी गेर कै नै। जमा ए ना शर्मांदा। ए माँ, शर्माण शुर्माण की बात हो रही सै, ठीक सै, ना तो मैं भरोटे ठा के ल्याऊं, मेरे लत्ते भुंडे हो जाएंगे। ले जा उसने, और उसके कड़ कड़ में दर्द है। न्यू नै हो ले ना, ठा के डंडा खाल तार दूंगी, न्यू नै हो ले, भरोटा ठा ले, बोल, बोल। ए माँ, मेरी गेल लड़ाई करने की जरूरत नहीं है ना, घर छोड़ के लिकड़ जाऊंगा मैं आड़े तै। घर छोड़ के लिकड़ ना, 14 लिकड़ जा। वो सबर अपने घर में रहेगा तो काम करेगा। मैं कोना करूं। अरे, ठीक सै। मैं सुनाऊंगा तू उस बहू नै। मैं ना करूं कुछ भी, चाहे एक बै कहवा ले, चाहे लाख बै। मैं तेरे ना डंडे मार दूं ना, पहले तो भरोटा ले ठा कै, फिर बहू नै ल्या दिखा कै। मैं ना ल्याऊं, लिया अपना भरोटा भरट्टा। हाँ, यो एक काम होगा मन्ने। हाय माँ मर गई। आए, के करे है? लत्ते फुलाऊं थी माँ। ले, मैं फुला दूंगी। ले, दवाई दुवाई ले आई है? दवाई कित तै ल्याऊं थी माँ? गया तो कोन लेकै नै। क्यों, मन्ने छोरी तै कही थी? कही तो थी। हैं? नहा धो के अर गाड के जींस। हैं? मार के सेंट, ठा के गाड़ी की चाबी, छां ए छां गया। तन्ने कुछ नहीं कही? कही थी, मखा मन्ने एक बार डॉक्टर कै ले चल, मेरे कड़ तै उठा ना जांदा, मैं डॉक्टर कै दिखा ल्यां। मेरा तो ये छोरे नै कती खून खा लिया, बता क्यूकर समझाऊं, कती नहीं दिमाग में बड़दी छोरे का। तै न्यू कही थी रे दवाई दवा ले, ये बेरा ना बाहर की लिकड़ रहा है। यो अपने हाडां नै नहीं, तुड़वा के ही मानेगा अपने हाडां नै बेटी, यो इतना मानेगा नहीं। मन्ने तो इसा लागे है, तेरे मामा नै बुला लूं तो फोन करके। माँ, बात ते बढ़ेगी, के फायदा है? तो फिर न्यू कितने दिन काटांगे आपां? दारू पींदा ना, मारदा ना, पीटदा ना, एक मन्ने मिला के तो कोन रहंदा। ये दारू पींदा ना, मिला के ना रहंदा, फिर तेरी गेल ही मिला के रहेगा। अर तो और किसकी गेल मिला के रहेगा? ए माँ, ना तो मारदा, ना पीटदा, हैं, ना दारू पींदा। ये बुलावांगे, देखे, बुलाने तो मैं मेरे भाई नै भी बुला लूँ, मेरे मामा नै भी बुला लेगी, पर जुलूस ए लिकड़ेंगे घर के। Our new कहेगा कि मेरी गेल न्यू करा है। माँ, बात बढ़ेगी, घटे कोन्या। एक बात बता, दारू पींदा हो जब भी समझाते अच्छे लागे, मारपीट करता हो जब भी कहते अच्छे लागे। दुख तो यो है ना ढेड में, ऐब भी कोन्या किमे, अर संभालता भी कोन्या। तो यो चक्कर के है बेटी? तन्ने कुछ लागे है के? के? किमे लागे है? है। जो मैं ना देख पा रही हो, तन्ने देखा हो? इसी कोई बात कोनी जो तू सोच रही है। सारी हाण फोन फान पर ना लागे रहंदा यो। ए माँ, ना सै इसा। फिर बेटी और के चक्कर है, मेरे तो समझ में नहीं आ रहा। बस वो कहा करैं, मन मिले की बात हो है, मन कोन मिल रहे उसके मेरी गेल्या। क्यूकर मिलाऊं बेटी, बता, कमी भी कोना लागदी मन्ने तो तेरे में के, मैं अकले किमे कमी है। अरे इसा के वो कती वो सै, अकले भी वो सुथरा ए घणा हले, अच्छा नौकरी पेशे आला। निकम्मा तड़के लिकड़े सांझ नै बड़े है, कमाण का ना धमाण का ना, फिर भी हंगाई लाग रही है। बता बेटी, मैं तो कती तंग आ ली छोरे तै, क्यूकर संभालूं इसने, क्यूकर समझाऊं? अर के जतन। यो क्या है रे? मैडम। मेरा पैर। मैडम, ज्यादा तो नहीं लगी? मेरा पैर। मैडम, चलो, अपने डॉक्टर के लेके चलो। चलो, चलो, खड़े हो। चलो, चलो, स्कूटी ने रहने दो, गाड़ी में बैठ लो। मेरा पैर। चलो, चलो, चलो। घणी चोट लग गई जी आपके। बैठो जी। आए। भाई, जल्दी दवाई दवा लो रे, मेरा ना क्या दिक्कत पाओगी। बस पहुंच गए जी, पहुंच गए। आए मेरी माँ, मेरा पैर। अरे जी। चलो जी, कती आराम तै चलो। एक मिनट, खिड़की बंद कर दो जी। चलो जी। पहुंच गए जी, पहुंच गए, आराम तै चलो। आए। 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 बैठ जाओ जी, डॉक्टर साहब ने बोल लूँ मैं एक बार। आप क्यों कष्ट कर रहे हो जी? कष्ट तो जी, यार गलती तो मेरी है जी, चोट इतनी लगी। कोई ना। डॉक्टर की दुकान तो बंद है जी। आप क्यों कष्ट कर रहे हो जी? हो जाएगा आराम ने। बहुत दर्द हो रहा होगा जी, और डॉक्टर की दुकान भी बंद है। चलो। ना, मन्ने डॉक्टर की इतनी जरूरत नहीं है, हो जाएगा ठीक, इतनी चोट ना है। कोई मेरी बात आप मानो, चलो जी। इतना ज्यादा तो आपका पेन हो रहा है। आए, आए माँ। आपके भी जी घणी लाग गई थी ना? ना जी, इतनी चोट कोना लाग रही, डॉक्टर की तो जरूरत भी ना थी, आपने घणा कष्ट करया। आपने लाग गया जी, अगर डॉक्टर की जरूरत ना थी। ना, थोड़ी एक गम चोट लाग रही है, हो जाएगा आराम, इतना तो कोन्या। न्यू क्यूकर एकदम? बस गलती मेरी है जी, ध्यान भटक गया था एकदम ते, दिमाग में कुछ और चल रही थी। चलो, मैं भी गाड़ी स्लो चला रहा था जी, ना तो। हाँ, और बच गए, बहुत बच गए, थोड़ी चोट लग गई भाई। दुर्घटना बहुत ज्यादा हो जाती। और घर परिवार में कौन कौन है जी? जी, मम्मी, पापा और मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ जी। शादी हो रही है जी आपकी? ना जी, बस शादी शुदी कुछ नहीं। और भाई कितने हैं जी आपके? एक है जी। क्या करे जी भाई? भाई काम कर रहे हैं, कंपनी में लग रहे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ जी। और सुनाओ जी, कुछ नई ताजा? बस जी बढ़िया, और तो कुछ नहीं। वो उदास से लागो आप, के बात करी है? ना, ऐसी कोई बात नहीं जी। ना जी, अपना मान के कदी खुल के बता दो, कोई दिक्कत हो तो। ना, ऐसी तो कोई बात नहीं जी, थोड़ा मॉडलिंग की वो कर रही थी कोर्स सा। अच्छा, तो उसमें ही थोड़ा सा ध्यान भटक रहा था। अच्छा, चलो, भगवान ने एक काम तो सही कर दिया जी। क्या जी? आपने एक्सीडेंट करवा के। ना जी, इसमें के सही है, चोट लाग गई, पर न्यू बच गए, बहुत बच गए। ना जी, यो काम तो सही होगा। इब एक काम करियो जी, जो डॉक्टर साहब ने दवाई दी है ना, हाँ जी। वो टाइम पर लेते रहियो, ठीक सै? ठीक है जी। अरे एक बात कहूँ जी, बुरा तो नहीं मानोगे? ना, बुरा मानने की ना होगी तो कति ना माने। देख लियो जी, पक्का? हाँ, पक्का। आपका नंबर मिल सके? ना जी, नंबर तो ना मिले। देख लो जी, ट्राई करके। नंबर का क्या करोगे आप? बातचीत कर लेंगे जी, बहुत अच्छे लगे जी आप मन्ने नेचर में। आप मैरिड हो जी? ना जी, मैं मैरिड कोना जी, अनमैरिड हूँ मैं। चल देख लेंगे। लो जी, नंबर दे दो जी। पर मैं घर आऊँ जब फोन ना करियो। एक काम करियो, आप है ना मेरे व्हाट्सएप पे मैसेज छोड़ दिया करियो कि अभी कॉल कर लो, उसी टाइम पे कॉल करा करूँगा मैं। ठीक है, मैं घणी बात भी ना करया करूँ किसे ते। कोई ना जी, एक बार बात करने लग जाओ, फिर बात अपने आप हो जाएगी जी। लो जी। ठीक है जी, नाम क्या है जी आपका? ज्योति है जी। देखो जी, जो सबसे पहले चीज़ पूछनी चाहिए थी, वो लास्ट में पूछ रहा हूँ। कोई नहीं जी। और तो अभी आपको ड्रॉप कर देता हूँ, आपकी स्कूटी भी ठीक हो गई होगी। हाँ जी, हाँ जी। चलें? चले जी। चलो जी। आ जाओ जी, आराम से आ जाओ जी। सुणे। हाँ, के है? के बात स्याणा? नहावे है, धोवे है, सेंट मारे है, नए नए लत्ते पहरे है, लिकड़ ले है। एक तो मन्ने जात्या ना टोका कर। वो एक दिन टोका था, उस दिन मेरा एक्सीडेंट होता होता बच गया। फिर इसी के बात सै, वारी वारी ती आप खेत में बैठे रहो, फोन करूँ तो फोन बंद आवे है, एक फोन टणक दे ही करे है और ठा के फोन बाहर लिकड़ लो हो। और रेंज में प्रॉब्लम है जो तेरे फोन ना मिलते। और रही बात टणक की, जब तेरा ही फोन ना मिलता और किसी का फोन मेरे धोरै क्यूकर आ जाएगा? तो मन्नै कद न्यू कही है फोन आ जा है, मैं न्यू कहूँ जाओ कड़ै हो नहा धो के सेंट मार के। और थोड़े काम है के मर्द आदमी नै, बाहर भीतर के छोटे मोटे यार दोस्तां तै मिलना और भी काम धंधे की बतलाना थोड़े काम है, हैं? किसे तै खाद की बात करनी है, किसे तै दाना पानी की बात करनी है, थोड़े काम है? काम तो है, पर इब या धोली बुरशट टी शर्ट पहर के खेत में जाओगे? तन्नै तो ओढ़ना पहरना है नहीं, ठीक सै, गेला मेरी गेला नहीं राखना है। सूट कुछ पहर रहेगी, सलवार कुछ पहर रहेगी, हैं? इसे की सलवार है या? इसे की सलवार सै, मेरे तो समझ में बात नहीं आती तेरी। फिर मेरे दो तीन सूट दुआ ले भी। जब ये सूट मैं तेरे तै दवा के ल्याया था, समवा ले थे मेरे हिसाब के, जो तन्नै ये सूट दवा ल्याऊं। खर्चे खर्चे करवाण जोगी रह रही सै तू। तो स्याणा, वो सूट दुआ के ल्याया था ना, आप न्यू कहो थे इतनी बाहें के समवा ले, मन्नै कोना अच्छे लागते इतनी बाहें के, कती न्यू भीड़े भीड़े सूट और ऊंचे ऊंचे जम्फर हुए। जब लोग कहन लाग रहे ये बात है, छोटे सूट पहरा करे, कट स्लीव पहरा करे, तब बाहर आला की इसी तिसी करी सै के, हैं? मर तै न्यू बता दे, तू मेरा आ रही सै, दूसरा का आ रही सै? तो मन्नै भी तो अच्छा लगना चाहिए। मैं तै ना तन्नै कह कह के छक लिया, ठीक सै, रहना तन्नै गवारां की ढाला है, ओढ़ना पहरना गवारां की ढाला। इब रह अपने रंग में, जकर तन्नै रहना सै। स्याणा, न्यू क्यां तै बोलो हो? अर रही बात सिमवाण की, जुकर कहोगे न्यू सिमवा लूंगी बस, पर न्यू उखड़े उखड़े ना रहा करो और इतने घर तै बाहर ना रहन लागो। तन्नै जो सिमवाणा है सिमवा, मेरा मुंह माथा दिमाग खराब मत करे, ठीक सै? मेरी बात तो सुन। देख, लुगाई तै इतना मुंह मोड़ना अच्छा ना होंदा। लुगाई घर की लक्ष्मी होवे है, या बात कद समझ में आओगी आपके? मन्नै ना मुंह मोड़ रखा, पर तेरे जो लक्षण है ना, मन्नै कती एक धेले के नहीं लागते। देख, इब तो छोरी भी न्यू कहन लागी, अक मम्मी पापा मेरे तै बहुत दूर रहन लागे, मेरे तै प्यार ना करता। तेरे कोई बाहर और पसंद तो नहीं आ गई है? या ही सुननी बाकी रह रही थी, ठीक सै, बेफालतू में दिमाग खराब करन लाग रही। तो फिर इसी के बात होगी जो मैं कती नाके नहीं मुड़दे मेरे कहने। बेरा तै ना सारी बातां का है, और मैं चाल्ला, मन्नै अपना काम बहुत है। बात तो सुनो। सुन रखी तेरी बात। काकी, सारा दिन ना कती खाऊ पाड़ो रवा है अर जीणा हराम राखा है। के करूँ इस आदमी का मैं कती? ए धक्के खांदा हांडै, तू भी ध्यान ना रखती। कई दिन किसे छोरी नै बैठा रहा था। के कहन लाग रही काकी? ध्यान रख्या कर उसका। हाय काकी, न्यू कहवै मेरे ती, तू इतनी बाहें के सूट पहर। देख, उसका कहे तै मन्नै यो इतनी बाहें का करवा लिया। मैं तो हाँ, न्यू कह मन्नै और इसी बना दे के, और इसे पहरूंगी सूट मैं। मन्नै तो शर्म आवै, इसमें भी चुंदड़ी ढक के राखूं। अर न्यू कहै बूढ़ी लागै तू, इसी ढाल रह जुकर 60 साल की लुगाई रहा करे, तेरे तै जवान तो मेरी माँ भी लागै है। शर्म वाले तै शर्म आवे, 17 परान पहरेगा। इसकी ख्यासी रख्या करे। काकी, ख्यास तो भतेरी राखूं, पर न्यू कहा करे, डांगर नै बांध ले एक दिन तो जोड़ा तुड़ा को भी बाज जाएगा। अरे, यो तो माणस है। काकी, मैं के करूं? मैं तो किसे नै बताण जोगी भी कोनी। बेबे, कहण जोगी भी कोनी किसे नै। सुधर जाएगा। एक मेरा तो भतेरा था, इब हो गया ही नो। बेरा नी काकी, म्हारे तो घर में किसके आए लाग रही है। किते देखा भाळा के देख ले बेटी, के सेट लाग रही है। के करूँ काकी, छोरी तै भी राजी ना खोल्या खोल्या करता, बांध्या बांध्या करता, हैं? तेरा किसी ने कुछ प्या दिया हो क्या है मैं? हाय काकी, कुण किसने प्यावे है? बेटी, कुछ नहीं बेरा भी से टेम मारे हैं। शाम प्या दे। हूँ तो क्या है का भी, अब कोई दारू दूरू का भी? ना काकी, ना दारू पींदा, ना बीड़ी पींदा, ना हुक्का पींदा। ऐब क्या है का नहीं, पर यो ऐब बेरा नी कित तै आ लिया। जमा दिन रात तासे जा मन्नै, तन्नै उठना कोनी आंदा, तू ग्वार है, तू नू है, तू नू है, हाँ, तू नू है। कुछ स्टेटस है। बेबे, उन्हें बेरा भी है। मैंने बता रखी है, सरप्राइज उसके खातर आज। अच्छा। हाँ। 10 मिनट की कह के फोन काटा था। बेरा ना कित रहगी। कर जान कित लाग रही थी, वा मैंने सुन बात ना आई। के चक्कर था? बेरा ना भाई, मैं भी घर आ जाऊँ, ले कुछ खा पीऊँ। अरे कौन है रे? हैं? तू तो 10 मिनट की कह थी अक काम जाऊँ मैं। कैसा लगा सरप्राइज? सरप्राइज तो गजब लगा जी। हम ऐसे ही सरप्राइज देते हैं। अरे, ये है क्या जीजू? हाँ जी, ये है भाई जीजू। और क्या हाल है? जीजू, कैसे हो? बिल्कुल बढ़िया। इनको कैसे ले आई? कोई टेंशन नहीं है, ये माइंड से थोड़े से, इनको पता नहीं कुछ चलेगा। अच्छा। हाँ जी। और सब बढ़िया है? सब बढ़िया है। चलो, आप थोड़ा सा घूम लो तब तक। ओके। हाँ, घूम लो। अच्छा, माइंड में प्रॉब्लम चल रही है क्या? हाँ, थोड़ा सा दिमाग से पैदल है। अच्छा। इसलिए। और फिर मेरे को चोट भी लगी थी उस दिन, तो स्कूटी चलाने में दिक्कत हो रही थी। अब तो आराम हो गया होगा बहुत ज़्यादा। हाँ, पहले से तो आराम है, हो जाएगा थोड़ा सा। मेडिसिन तो टैबलेट, आप दवाई टाइम पर ले ही रहे हो? टाइम से लेती हूँ वो तो। फिर मन किया कि एक बार मिल के आती हूँ, तो इसलिए मैंने सोचा मैं चलो मिल के आती हूँ। फिर बाहर मिल लेते, यहाँ पे कहाँ पे आ गए खेतों में? बस मैंने सोचा सरप्राइज देना है, तो फिर बाहर मिलने का क्या फ़ायदा। याद आ रही थी? नहीं, इतनी तो नहीं। याद आ रही थी, तभी तो आप मिलने आ गए। मेरे को तो बहुत ज़्यादा आ रही थी। फिर तभी तो आई हूँ। मेडिसिन तो टाइम पे लेते हो ना आप? हाँ बिल्कुल, मेडिसिन तो बिल्कुल टाइम से लेनी है ना, जल्दी ठीक भी तो होना है। हाँ, पता है, हमेशा ना 24 घंटे आपकी फिक्र रहती है। इतनी फिक्र क्यों? आपको पता है क्यों फिक्र रहती है? अच्छा जी। हाँ जी। आज आपसे ना बहुत सीरियस बात करना चाहती हूँ मैं। बोलो जी। मैंने ना अपने घर वालों को बता दिया है, तो आपसे भी परमिशन चाहिए। क्या हम शादी कर सकते हैं? शादी तो कर सकते हैं जी हम। फिर क्या? लेकिन है ना, मेरे को ना थोड़ा सा समय चाहिए। समय? और कितना समय? मैं यूँ छुप छुपा के मिलने में मेरे को बिल्कुल अच्छा नहीं लगता। मैं चाहती हूँ कि हमारी जल्दी से शादी हो जाए, हमारा एक परिवार हो, हम बहुत खुश रहें। ये बात आपकी सारी अच्छी है जी, बढ़िया है। हम दोनों साथ में भी रहेंगे, शादी भी करेंगे, लेकिन है ना, अभी है ना, मतलब कि थोड़ा सा ना मैं खेत के कामों में उलझा हुआ हूँ। खेत का काम तो हम दोनों मिलके भी कर सकते हैं शादी के बाद। मिलके तो कर सकते हैं, लेकिन अभी है ना, कुछ प्रॉपर्टी का चक्कर चल रहा है, लड़ाई झगड़े का, वो ख़त्म कर लेता हूँ, फिर उसके बाद शादी कर लेंगे पक्का। अच्छा जी। हाँ, थोड़ा सा समय दो जी मुझे। पक्का करोगे ना? हाँ, पक्का, प्रॉमिस है जी। आपके बिना रह थोड़ी ना सकता हूँ मैं। देखो तो बहका रहे हो आप मेरे को। ना जी, कत्ती भी नहीं। बहुत प्यार करता हूँ जी मैं आप ते। फिर कितने दिन तक इंतज़ार करना पड़ेगा? ज़्यादा समय नहीं है जी, थोड़ा सा बस। होने वाला काम, काम होते ही मैं आपको बता दूंगा। भाई, हम ते जीजा ते मिलण नहीं गए थे उस दिन। उस दिन पीछे ना मैसेज आता उनका, ना फोन आता, कुछ नहीं आता। और भाई, मैं बहुत ज़्यादा परेशान हो रही हूँ, बेरा नहीं कित गुम हो रहे हैं, के चल रहा है उनके दिमाग में, के नहीं। भाई, के करूँ मैं, बहुत परेशान, मैं उसके बिना नहीं जी सकती भाई। भाई, तू एक बार और पटा ल्यावैगा मन्नै? बेबे, पटा तो ल्याऊंगा, तू एक काम कर ले ना, तू ब्याह कर ले ना उस गेल्यां। भाई, मैं तो ब्याह कर लूंगी, तू एक बार बात करण चाल। उन्नै नू कही थी कि भाई, थोड़े दिन रुक जा, मैं फिर तेरे ते ब्याह कर लूंगा, थोड़ा मैं परेशान चाल रहा हूँ। ए, पापा ते मैं बात कर लूंगा, तू उस गेल्यां ब्याह कर ले, और कुछ ना है। भाई, तू आज मन्नै पटा ल्या ना। बेबे, काल चल पड़िए। ना भाई, काल नहीं, मैं नहीं एक बार भी रह सकती भाई, तू आज ए चाल। बेबे देख, मैं तो जा नहीं सकता क्योंकि मेरा जरूरी काम है, मन्नै वो निपटाना जरूरी है। चल ठीक है भाई, तू अपना जरूरी काम कर ले, और इब तो देख मेरी चोट भी ठीक होगी, मैं फेट आऊँ आज बेबे, तेरा जी करे वो कर ले, तू फेट आ जा, तेरा जी करे तो जा। ठीक है भाई, मैं आज उसके बिना नहीं रह सकती, आज तो मैं मिलूंगी हर हाल में जा उससे। मिल आ बेबे, तेरा जी करे मिल के आ जा। ठीक है भाई, मैं जाऊँ। ठीक है बेबे। बहुत ज़्यादा लेट होगी, पता नहीं के चक्कर हो रहा, ना फोन उठाते, ना मिलण आते, और बेरा नहीं के करे, जाके मिल के आना पड़ेगा आज तो। उड़े जाके पता करूँगी के बात हो रही, क्यों नहीं आते मेरे ते मिलने। अरे, कित जा रहा था? मैं तो जी जा रहा था माँ। हाँ। तू कित जा है? सत्संग में जाके आऊँ सूं, काम करके आई सूं इब। ये तेरे पैंट पहन के दिन सै के माँ? क्यों? हैं? दुनिया पहरै, के हो गया? जिसकी उम्र है पहरण की, वा तो पहरती कोना, तन्नै टाइम तै पहला बूढ़ी कर दी वा। बूढ़ी तो तन्नै कर दी वा, नकम्मे से। आप तो हांडे जा साधन ठाए कर, कदे बाइक, कदे गाड़ी, बहू कानी तेरा ध्यान नहीं। मन्नै ओढ़ पहर लिया, तो माँ तू कित चाली ओढ़ पहर के? मन्नै बूढ़ी ना करी, तन्नै करी, ई ढाल की छांटां में टोह के लाई थी बहू नै। तन्नै कदर ना करी। ए माँ, कदर कदर हो रखी है, ठीक सै। अगर जो तू ये पैंटो पुंटो ना पहरे ना, उसनै बढ़िया तरियां सज धज के राखे, अर तो किते कुछ ना होए। अच्छा, इब मन्नै आज पैंट पहर ली, तो तन्नै बहू पै बात ठा दी। अक वा पहर ले, मैं के उसके हाथां नै रोकूं, तू ल्या के तो दे। ल्या के देगा जब तो पहरेगी। ल्या तो सारी चीज राखी है, पर सिमवाणे भी आवै जब तै। बेरा ना किसे बुढ़िया की तरियां सूट सिमाए जा है। तो या चीज तू देख ना, अपनी नै अपने काबिल बणा ना, जो तेरे चलती बराबर में सुथरी लागे, तू भी सुथरा लागे, वा भी लागे। अरे तू सारे दिन धक्के खाता हांडै, वा बहू नहाओ चाहे ना नहाओ, तेरे पे कोई फर्क ना पड़ता। ए माँ, सूट देखना। तू जब ये अपने सिमवाण जावे, तू उसके सिमवा के ना ल्या सकती? मैं तो कहूँ हूँ, ना मानती बात के, न्यू कह, ना री माँ, मैं क्या करूँगी? कोना नहांदी माँ, मैं तो काल नहाई थी। के करूँ? तू दिमाग नै उसके नै ठीक रखेगा जब बात बनेगी। ए माँ, तू भी इसी है और वा भी इसी है, मेरी तो समझ तै बाहर बात है। ना तो मैं इसी और ना वा इसी, तू है इसा जो तेरा घर में ध्यान नहीं। माँ के तो तन्नै लत्ते देख लिए, तन्नै न्यू नहीं देखा वा बहू क्यूकर रहवै, क्यूकर नहीं रहंदी। अर चल कर ले अपना काम, जाण दे। तो तू तो भड़क है ना री, तन्नै तो भड़क देण से ही मतलब है। 2 मिनट आऊँ घर, उसे में दिमाग खराब कर दे सै। दिमाग खराब हो रहा है। स्याणा, कित जावै है? तू क्यूकर आज कदी गेटां बैठी सै? तेरे में के भूत प्रेत आग्या आज? मैं तो बस न्यू बैठी थी, मैं आपका वेट कर रही थी, कद बर आओगे। मन्नै तो ऐसा लगा बाल बूल भी खुले राख रही सै आज। मन्नै भी खुले छोड़ लिए, तन्नै पसंद सैं ना। आज यो राम क्यूकर बरसेगा, हैं? देख, मैंने आप जैसा सूट ले लिया। आज तो सब कुछ है, मैचिंग मैचिंग कर रही सै, बात के सै, हैं? जा बेटी, भीतर जा तू, जा। हैं? क्या तै? तेरी लुगाई तेरी गेल मैच नहीं करेगी तो? मैचिंग तो ठीक सै स्याणी, अब राज सा बता दे, के बात सै? के राज सा है? किते बाहर बूहर तो चक्कर नहीं चाल रहा? पागल सै के? लग मन्नै तो आज, इतने साल हो गए ब्याह नै, जब तक तन्नै कदे मेरी मानी कोना, इब बड़ी मान रही सै तू। देख, चूड़ी पसंद है ना तन्नै? घणी घणी चूड़ी। साची बता दे, बात के सै? एक तो मेरे पै संभाल में ना आंदा, दूसरे का के चूल्हा में दूंगी मैं, हैं? सही बता, किसी लागी? जब मन्नै इतने साल हो गए थे, मखा न्यू सज धज के रह्या कर, किते बाहर ले जाते हैं भी अच्छी लागे, हैं? जब तक तन्नै कदे मानी कोना। और इब एक दिन चाणचक इसा काम होग्या, तू गेटां में आके सज धजण लागी, हैं? ना, भीतर ए सज ली थी, वो तो मैं दे लाऊं थी नाक नाक। कती सारी चीज मैचिंग मैचिंग लगा रही सै आज तै। और देख, लिपस्टिक भी इसी ला रही हूँ, एक बिंदी कोन पाई इसी। फिर यो एक सिंदूर नहीं पाया इसा। मैं तो माँ गेला भी लड़ के आया था। सुण, माँ तै भी प्लाजो पहरा दिया मन्नै आज। मखा माँ तू भी फैशन में रह। माँ न्यू बोली के वा तो ना नहाती ना धोती है। जाण के कहे थे आपने। अच्छा? यूं बताओ मैं किसी लागूं? सी लागूं लत्यां में? दो चार और ल्याऊंगी इसे इसे। लागे तो सुथरी है, पर तू तो आज के मैं फट सी भी दिखा, मन्नै बात के सै, हैं? कुछ कोनी, चल जूस बनाऊंगी, जूस पीवांगे दोनों जने। तन्नै माँ की बात बताऊं? कदे वा तो तेरी बुराई करण लाग जाए, कदे वा तेरी अच्छाई करण लाग जाए। माँ है वा, अरे माँ न्यू होया करे, कदे बालक तै प्यार तै बोल्या करे, कदे लड़ाई करया करे। ठीक है, जो बात पूछूं ना उसका जवाब दे दे। पीऊंगा मेरे हाथ का जूस, और खेत में तै भरोटे लिवा ल्याओगा मेरे। बतेरा प्यार हो लिया, ठीक सै, अपने काम तै काम राख। ले माँ बेटी दोनों तेज दिमाग लड़ाए जा मेरी गेला। यू के था? मैं तो न्यू सोचूं थी प्यार तै बोलण लाग गया, न्यू ए बोलेगा। मिला न्यू ए सुने। घर तो यही लग रहा है। घर तो यही बताया था, याड़े सी तो एक ही घर है, शायद यही है। देखती हूँ जाके क्या चल रहा है, अभी तक ना फोन करते। आंटी, कोई है? कौन सै जीजी? नमस्ते दीदी। नमस्ते। दीदी, मैं ज्योति हूँ, मुझे ना संदीप जी से बात करनी थी, उनसे मिलना है। उनसे मिलना है, पर तुझने क्यूकर जाणा है बेबे? बस ऐसे ही ज़रूरी काम था, आज मिलने के लिए आई थी मैं उनसे, और मुझे बहुत ज़रूरी काम है। क्या उसका पता बता सकते हो, कहाँ पे मिलेंगे? मिला तो इसे ढूंढ में गा वो, पर मेरा मतलब है कि तू उसने क्यूकर जाणा है? बस मेरी फ्रेंड है वो। फ्रेंड है? हाँ जी। नौकरी करया करो कट्ठे? नहीं, वैसे ही मिले थे। अच्छा। बेस्ट फ्रेंड है मेरे। हाँ जी। अच्छा। एक बार बुला देते आप उनको। बेरा नहीं, वो तो लड़बड़ कर लिकड़ गया घर तै बाहर। लड़बड़ के लिकड़ गया? मेरा मतलब है कि वो घर तै बाहर जा रहा है। मेरा वो फ़ोन उठा रहे, ना मैसेज रिप्लाई कर रहे हैं। मैं बहुत ज़्यादा परेशान हो रही हूँ, मेरे को मिलना बहुत ज़रूरी है। एक बार आप बुला सकते हो तो बुला दो एक बार। ले तेरा फ़ोन दे, ले मैं फ़ोन करूँगी। लो जी। उनसे कहना कि ज्योति जी आई है। मेरा फ़ोन नहीं उठाते मेरे इससे। काट दिया उसने। हाँ जी, मेरा फ़ोन नहीं उठा रहे वो। के बात होगी? लड़ाई होगी के थारी? ना, लड़ाई तो नहीं हुई जी, पर बहुत ज़रूरी बात करनी है। वो मेरे से कांटेक्ट नहीं कर पा रहे हैं, तो इसलिए मैं मिलने आई थी। मैं एक बार घर जाके मिलती हूँ, क्या बात हो रही है, क्यों नहीं बात कर रहे मेरे से। घरां तो आ गई, तो एक बात बता, लड़ाई नहीं हो रही, फोन नहीं ठा रहा, इसी के बात होगी? जी, ये चीज़ें तो मैं आपको सारी बता दूंगी बाद में, पर आप पहले ये बताओ, आप कौन हो? ए, मन्ने नहीं बताओगी तो और किसने बताओगी? बहू हूँ मैं उसकी। आप वाइफ हो? हाँ, इतना धक्का क्यां तै लग गया? मुझे तो संदीप जी ने ऐसा कुछ नहीं बताया। तो फिर के जरूरी था तेरे ती बताना? के तेरी गेल ब्याह करना था उसने? जी, हमारी तो बात हो रखी है, उन्होंने मेरे से टाइम मांगा था 15-20 दिन का। किस चीज का टाइम मांगा था? कि वो मेरे से शादी करेंगे। बावली हो रही सै के? और छोरी हो रही सै उसकी? ना जी, ऐसे संदीप जी मेरे से धोखा थोड़ी ना कर सकते हैं, झूठ थोड़ी ना बोलेंगे। मेरे को बोला उन्होंने। एक बात बता। हाँ जी। ये छोटे छोटे लत्ते पहर के न्यू बहकाओ के थाम दूसरे मर्दां ने? ना जी। शर्म नहीं आती तने? ना जी, हम बहकाते कोनी, मैं बहकाई जा रही हूँ। मेरे को तो इन्होंने ये बोला था कि आप 10 दिन रुक जाओ, मैं आपको आराम से आपको बताऊंगा और फिर हम दोनों मिलके शादी कर लेंगे। उन्होंने तो बोला ही नहीं कि आप उनकी शादी हो रही है। तो फिर कर ले ना प्रथा, तेरी जो कौन आगे बैठी है, करके दिखा। ना। और उसने तो मैं देख लूंगी। घरां बड़ लेण दे, इतनी तै न्यू सोचूं थी, रे मेरा खसम है, खसम है, सुधर जाएगा। इब ये कारनामे भी लाग्या करण बाहर जा जा के। मैं उसके बिना नहीं जी सकती, मैं तो उनसे बहुत ज्यादा प्यार करती हूँ, मैं कैसे भूल जाऊँ उसको? मेरे को थोड़ी ना पता था आपकी शादी हो रही है उनके साथ। अच्छा, मैं 6-7 साल पहले उसकी गेल्या आग में हाथ फूंक री और सारे घर का धंधा पीटण लाग रही, उसकी औलाद की माँ बन गई, सारा घर संभाल रही। मैं खामखा सूं जी, तू बिना ना रह सकती। के हो गया, इबे शादी नहीं हुई तो, पर मेरे तो वचन दे रखे हैं, हम दोनों साथ में रहें, साथ में करें। ये हम इतने बढ़िया ढाला ये वचन है ना, इस गंडासा में काट दूंगी गेर के नै। ना जी, ऐसे थोड़ी ना हो जाएगा। ना सरे के ल्याड़ ते। मैं तो उससे मिल के जाऊंगी जी, मिलने। हाँ, मिल के जाएगी तू, तेरे मर जा तेरे, मारूंगी प्लेट सर में तेरे। ये बाइक किसकी आ रही है? बाहर नहीं म्हारे खड़ी सै। बेरा ना भाई किसकी बाइक आ गई। देखूं घरां जाके। मैं बताऊंगी उसने। देख कितना बड़ा धोखा करा है मेरे गेला। मेरा तो जिंदगी बर्बाद कर दी उसने। ये मन्ने तो के बेरा था, अक उसका बहू भी है और बालक भी है। और देख, ये मेरे तै कह के न्यू, अक 10 दिन रुक जा और मैं जब तन्ने बताऊंगा। मेरी तो जिंदगी बर्बाद कर दी। मिलण दे एक बार उसने, फिर देखूंगी, फिर पूछूंगी सारी, ये मेरे ते इतना बड़ा धोखा क्यों दिया? मेरी जिंदगी बर्बाद कर दी उसने। मैं कितनी बुरी जिंदगी बर्बाद करी है। अरे चल यार, मैं तो सांस ऊपर का ऊपर नीचे का नीचे हो रहा है। आज तो घर में करड़ाई है, किसी ने सही ए कही है, अक 100 दिन कह घर में कहावत भी ना आती। न्यार काट लिया, डांगरां आगे गेर लिया, ना ऊपर जाण ने जी करदा, ना कुछ और। स्याणी, न्यू क्यूकर बैठी है? काम भी निमट ग्या, सो जा। सो जाऊं? मेरी रातां की नींद अर दिन की भूख तन्नै खो दी, खप्पर भरणे, कड़ै हांडै मुंह मारदा। अर तन्नै मैं भूंडी लागूं हूँ, मैं तगनी आली सुथरी लागेगी तन्नै, हांडै झोबड़े से पहरे। मैं किस में मुंह मारता हांडूं हूँ? कित देख लिया तन्नै मैं? इब चाल कै गई वा तेरी बुआ, थोड़ी वार पहले। मेरी बुआ? हाँ। कौन है? जिसतै न्यू कह था अक मैं कुआरा सूं, ब्याह करूंगा। स्याणी, मन्नै तो किसे तै भी ना कही। अच्छा, झूठ बोलै है? झूठ बोलै है के? चाल इब उसके घरां, वा घर का एड्रेस बता के जा रही है। चाहे तो मेरे तै साची साची न्यू बता दे, अक बात के है, मैं तेरे मुंह तै सुणना चाहूँ। स्याणी, मेरे पै ना गलती होगी। देख, कती साची में आगे गलती कोना करूँ, या गलती माफ कर दे, मैं तन्नै सारी सच्चाई बता दूंगा। इब सच्चाई बताने का कोई फायदा कोन्या। इब तो जो नाश होणा था ना, हो लिया। न्यू कहा करैं, सांप लिकड़े पाछै लकीर नै कितना ही पीट ल्यो, कोई फायदा नहीं होंदा। स्याणी, साची में मैं ना बहक ग्या था, अर मैं ना न्यू सोचण लाग ग्या था, अक तू गवार लागै है। कोई बात ना, या गवार भी किसे कै पसंद आ रही है, मैं उस गेल्या रह लूंगी अर तू उस जींस आली गेल्या रह लिए, ठीक सै? मैं भी कह दूंगी, अक कोई बात ना स्याणा, मैं बहक गई थी, जब बेरा लागेगा तन्नै। ना स्याणी, मन्नै ना इसी कुछ गलती ना करी। अपर ना, देख, मन्नै उसतै बात जरूर करी, अपर मन्नै घणी बात कोना करी, अर ना कदे उसतै मिला, ना और कुछ। झूठ बोलै है, हैं? मेरे तै झूठ बोलै है? स्याणी, वा ब्याह करण की कहवै थी, मन्नै तो उसतै न्यू कह दी थी, ठीक है, मैं सोच के बताऊं। झूठ ना बोलै। के सांग हो रहा है यो दोनों के बीच में? सांग कोन हो रहा, सांग तो होवेगा। के आग ला दी? इब तेरा एक और बेटा रहेगा इस ढूंढ में, उसनै अपणा लिए। एक और ल्याऊंगी खसम ए, और वो भी बिना ब्याह्या। के बोलण लाग रही है? सोधी भी है तन्नै, तू के बोल रहा है? क्यों? बात बता कौन सी है। अच्छा, मन्नै तो सोधी कोन्या, अर इस तेरे लाल नै, यो बिना ब्याही बहू बणा रह्या बाहर। ए, मन्नै मैचिंग के लत्ते मन्नै पहर लिए, चूड़े पहर के मन्नै देख लिया, पर यो आदमी काबू में नहीं आया मेरे। स्याणी, मेरे पै ना घणी बड्डी गलती होगी, मेरी गलती माफ कर दे। हटिए एक बार, के कह बाबू? अरे। हे माँ, मेरे पै ना गलती होगी, बाहर कोई ना। तन्नै गलती के करी? मैं तो ऊपर की काढण लाग रही थी, उघाणी उघाणी भाजी है, बिना चप्पलां के आग लाग रही, पूरा छड़ दम तार रहे हो, क्यूकर लोग मुंडे पे खड़े करा के, तमनै के आग लाया, तू वो बता दे मन्नै। हे माँ, बातां पे माटी गेर, छोड़ नै। बातां पे माटी मैं गिरवाऊंगी। न्यू कह अगली, मर जांगी जै इस गेल ब्याह ना होया तो मेरा, मैं तो बहुत प्यार करूँ हूँ। कौन सै वा, तन्नै कित टकरा गई? घर आई थी वा, इसकी जकोड़ इसनै टोंदी टोंदी, 20 दिन का टाइम दे रखा था उसती। मेरा के करो हो, न्यू बता मन्नै एक बार। मन्नै ड्राम में घालो हो, कित नाला में बहाओ हो। हाँ, तेरे क्या क्यूकर लगा, रुक जा, मैं समझाऊं बेबे, रुक जा, मैं तू क्यों समझाओगी? मैं पूछूंगी इसतै। मेरा खसम है, मेरी जगह पे दूसरी ल्यावै है। मैं तेरे तै इस बात का जवाब मांगू हूँ। स्याणी, बेरा है, मैं बहक ग्या था अर मैं ना साची बताऊं, मन्नै उसतै कह दी थी अक मैं शादी कोना करूं। शादी ना करै? शादी ना करै तू उस गेल? तन्नै उसतै न्यू कही थी अक मन्नै 20 दिन का टाइम दे, मेरा कुछ प्रॉब्लम चल रही है, वो सॉल्व करके अर फेर ब्याह करूंगा मैं तेरी गेल। जा इब, लिया उसनै। स्याणी, किसे नै कोना ल्याता, मेरे पै गलती होगी। गलती होगी? इतना शरीफ ना बणै जितना बणन की कोशिश कर रहा है। है नहीं इतना शरीफ। तन्नै अपनी, अपनी नहीं, गेल म्हारी माँ बेटियां की जिंदगी बर्बाद और कर दी। ओ एक बोरे ने, अरे, अपने बड़े छोटे की कोई शर्म नहीं, मतलब कोई इज्जत का तन्नै कोई लिहाज नहीं। ए माँ। तेरा कोड छोरी हो रही है। अपणा आप नै कुआरा बतावै यो। अरे बेशरम। ए माँ, बहक ग्या था मैं। मन्नै ना बात होती। तेरी देह तोड़ दूंगी, इस बुढ़ गलती मान कर अपना ढूंढ फंसा ले। स्याणी, मेरे पै ना गलती होगी, आगे तै इसी गलती कदे कोनी। ना, ना, इस गलती की सजा तो तन्नै भुगतवाऊंगी, समझ गया? सारी उम्र विद्या मांगली दे दे रोवेगा, ऐसा काम करूंगी तेरी गेल। स्याणी, तेरे ना अरे मन्नै घर का काम है, खेत का काम है, अर सब कुछ के नहीं संभाला मन्नै तेरी खातर है। आगे कदे कोनी करूं, कती मेरी या लास्ट गलती, माफ कर दे। तू जाणे अर तेरा लाल जाणे, मैं चाली। स्याणी। ए, रुक, छोड़ मन्ने। के सुना, रुक जा, सुना रे। हो गया राजी, कर दिया घर का नाश। ए माँ। हैं? के कमी छोड़ी थी इस बहू ने? ए माँ, मैं ना बहक गया था। मका वा मॉडल मॉडल कपड़े पहरे, वा इसे सूट पहरे। सारी के ऊपर तने इस बहू को लात मारी। के कमी थी भाई इसमें? अपनी ने पहर लेंदा। हे माँ, या नू कहा करती, मन्ने बढ़िया ना लागते, नू ना लाग। बढ़िया ना लागदे। इब ईके बाप ने मैं के जवाब दूंगी, तो मेरी नाड़ कटवा दी। हे माँ, तू मना ले उसने। मनाण जोगी छोड़ी तो कोनी तने। सही सोचा ना? बिल्कुल। इब ईंट का जवाब पत्थर से ही देना है। सही। ओके, बने को। स्याणी। तू तो घरां जा रही थी, यो के चक्कर कर रही है? तो घरां जा रही थी, घर तै आ ना सकती? के बात है? स्याणा, बात तो मन्ने तेरे ते पूछनी चाहिए। इतना घबरा क्यों गया? दोनों तेरी ए तो सां। दोनों मेरी है? और मैं ब्याही, इसते वादा कर रख्या ब्याहण का। स्याणी, मन्ने कोई वादा ना कर रखा, मैं कोनी रह सकता तेरे बिना। जी, आप झूठ क्यों बोलण लाग रहे हो? आपने वादा करा था, 10 दिन का टाइम दे दे, फिर मैं आप तै शादी कर लूंगा जी। मैं नहीं जी सकती आपके बिना। मेरे पे गलती होगी जी। गलती ते गलती मानण ते थोड़ी ना सब ठीक हो जाएगा, अपना स्वीकार करो। जब इसते प्यार करे था, इसते झूठे वादे करे था, जब ना दिखे थी, हैं? अर स्याणा, मैं उन औरतां में तै कोन्या जो एक औरत होके एक औरत का दर्द ना समझूं। स्याणी। इसकी जिंदगी बर्बाद कर दी। मैं कोनी रह सकता तेरे बिना, मैं कोनी करता दूसरा ब्याह। तो मैं कित जाऊं हूँ? मैं तो सदा तेरी छाती पर मूंग दलूंगी। एक घर में दो दो कोनी खटावे। क्यों? एक मैन में दो तलवारें होंगी, तन्ने क्या टेंशन है? मैंने दीदी तै सारी चीज बता दी थी। इब हम दोनों बहुत सोच समझ के वापस आए हैं। हमने सारा फैसला ले लिया। स्याणी, एक बार और सोच ले। सोच रखी है। एक बात बता, एक तन्ने इसी चाहिए थी अर एक तन्ने इसी चाहिए थी। स्याणी, मन्ने तो तू अच्छी है, तू मेरी क्लास लेण लाग रही सै, मन्ने बेरा सै। बावळा हो रहा सै के? बीच में आ जा, क्लास ना लेंदी। इब तेरे दो दो लुगाई होगी हैं। साची बता। साची। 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 साची स्याणी। साची। चलो तै। चलो।